महंगाई के अफताब में फंसी बेचारी आवाम को महंगी बिजली का बड़ा झटका। नेपरा ने बिजली 5 रुपए 95 पैसे फी यूनिट महंगी कर दी। बिजली की कीमत में इजाफा जनवरी की फ्यूल प्राइस एडजस्टमेंट की मद में किया गया। नेपरा ने बिजली की कीमत में इजाफे का नोटिफिकेशन जारी कर दिया। इजाफे का इतलाक लाइफ लाइन सार्फिन पर नहीं होगा। महंगाई से सताई आवाम के मुतों में आए रोज इजाफे पर बिलबिला उठे। गरीब के लिए घर बनाना मुश्किल तर हो गया। बिल्डिंग मटेरियल की कीमतें आसमान से बातें करने लगी। सीमेंट की फी बोरी की कीमत में 130 रुपए का इजाफा। 720 में फरोख्त होने वाली बोरी 850 की हो गई। ताजर और गाहक दोनों कीमतों में इजाफे से परेशान। मुल्तान में कहीं हो न जाए साफ पानी का बहरान। मैपको और वासा की जंग में अवाम परेशान। वासा और मैपको के मबैन अदायगी का मसला जूं का तूं। वासा हेड ऑफिस 9 नंबर डिस्पोजल स्टेशन और कई प्लांट्स की बिजली मुनकता। 3 रोज गुजर जाने के बावजूद ताहाल बिजली का कनेक्शन बहाल नहीं हो सका। मैपको ने बिजली 10 साल करोड़ की किस्त मशरूफ कर दी। 7 दिन की बेटी को कत्ल करने वाला सफाक बाप भक्कर से गिरफ्तार। डीपीएम मियांवाली की प्रेस कॉन्फ्रेंस। मुलजिम को इबरतनाक सजा दिलवाने की यकीन दहानी। कहा सफाक बाप ने बेटी को गोलियां मारकर बेदर्दी से कत्ल किया था। पाकिस्तान की पहली ट्रांसजेंडर डॉक्टर का एहसास बहावलपुर के नाम। डॉक्टर सारा की रोही से गुफ्तगू। कहा कि हम इज्जत के लिए बहुत तरसे। इज्जत मिलती है तो लगता है हम इंसान हैं। मैं पहली डॉक्टर हूं, आखिरी नहीं। मैं मुआशरे से मायूस नहीं हूं। बहुत अच्छा फील होता है और ये एक्चुअली ये स्टार्ट है और मतलब नॉर्मल फील होना। हमें अच्छे से मुराद हमारा ना नॉर्मल है। हमें ये इज्जत कभी मिली नहीं है। हम बहुत तरसे हैं इस इज्जत के लिए। कभी हमें अपने घर पे इज्जत नहीं मिली तो कभी माशरे में इज्जत नहीं मिली। तो जब ये इज्जत मिलती है ना तो हमें एहसास होता है कि अब लोग हमें इंसान समझना शुरू हुए हैं। तहरीक अदम एतमाद की कामयाबी की राहें करनी है हमवार। मुस्लिम लीग नून जनूबी पंजाब में करने लगा महाज तैयार। एमएनए अब्दुर्रहमान कांजू जनूबी पंजाब के मेंबरान असम्बली के ग्रुप लीडर मुकर्रर। पार्टी रहनुमा साद कांजू ने कहा कि अदम एतमाद में साथ देने वाले हुकूमती जमात के मेंबरान को आम इंतखाबात में मुस्लिम लीग नून का टिकट देंगे। मुजफ्फरगढ़ में बुखार और सरदर्द की दवाई पैनाडोल नायाब हो गई। डीएचक्यू और मेडिकल स्टोर से बुनियादी दवा गायब। शहरियों का मेडिकल स्टोर्स पर ब्लैक में फरोख्त करने का इल्जाम। शहरियों का जिला इंतजामिया और मुतलका हुक्काम से नोटिस लेने का मुतालबा। बहावलपुर विक्टोरिया अस्पताल इमरजेंसी के सामने पार्किंग माफिया की इजारादारी। शहरियों से 20 के बजाय 30 रुपए वसूल किए जाने लगे। शहरियों को ओवर चार्जिंग के खिलाफ एहतजाज। एडमिन ऑफिसर ने कार्रवाई की यकीन दहानी करा दी। रिश्वत नहीं तो मुस्तहिकीन इमदाद से भी महरूम। खाने वाले साथ के फॉलो सेंटर पर सैकड़ों खवातीन खार। सेंटर में तैनात लेडी कांस्टेबल पर रिश्वत लेने का इल्जाम। लैया एहसास प्रोग्राम ने मुस्तहिक खवातीन को डाली लगाम। पैसे वसूल करना गरीब खवातीन के लिए आसान बन गया। गवर्नमेंट टेक्निकल कॉलेज सेंटर पर सहूलियात का फुकदान। परेशानी का शिकार शहरियों का एहतजाज में नोटिस लेने का मुतालबा। मेट्रोपॉलिटन कॉर्पोरेशन डीडी खान के मुलाजमीन परेशान। तनख्वाहें न मिलने पर जिला इंतजामिया के खिलाफ सरापा एहतजाज। मुजाहिरीन का तनख्वाहें फिल फौर अदा करने का मुतालबा। वज़ीर आला पंजाब से इजहार यकजहती कोहे सुलेमान और डेरा काजी खान की अवामी रैली। सुरका की सरदार उस्मान अहमद खान बुजदार के हक में नारेबाजी। 1100 खानदान का चूल्हा बंद होने से बच गया। महकमा बहबूद वादी के मुलाजमीन के लिए बड़ी खुशखबरी। हाईकोर्ट ने 1100 से ज्यादा मुलाजमीन की बरतरफी रोक दी। चीफ सेक्रेटरी और सेक्रेटरी बहबूद वादी को 15 दिन में जवाब जमा कराने का हुक्म। पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में कमी के समरात आवाम को मिलने लगे। मुल्तान में ट्रांसपोर्टर्स ने
کرایوں میں کمی کر دی. ملتان سے لاہور کے کرائے میں 100 روپے کی کمی. ملتان تا کراچی کا کرایہ 2350 سے 2200 روپے کر دیا گیا. بروقت انصاف کی فراہمی کا مشن. ڈی پی او مظفر گڑھ طارق ولایت کی تھانہ خان گڑھ میں کھلی کچہری. ڈی پی او رحیم یار خان نے عوامی مسائل سن کر موقع پر موجود افسران کو احکامات بھی دیے. پیپلز پارٹی کا عوامی مارچ ختم، مگر اراکین اسمبلی اور جنوبی پنجاب قیادت کے اسلام آباد میں ڈیرے. حلقے 154 پی پی 214 اور سٹی کا قافلہ ملتان پہنچ گیا. جنرل سیکرٹری ملتان نے کہا کہ پورے پاکستان میں والہانہ تاریخی استقبال ہوا. رحیم یار خان کے سرکاری اسکولوں کی اپ گریڈیشن کا منصوبہ. اسکول ایجوکیشن ڈپارٹمنٹ کا احسن اقدام. تینوں تحصیلوں میں منصوبے کے لیے 82 ملین کے فنڈز جاری. ترقیاتی اسکیموں سے اسکولز کے انفراسٹرکچر میں بہتری آئے گی. روہی بنا مسلم کالونی. بہاول نگر کے مکینوں کی آواز. روہی کی خبر پر ضلع انتظامیہ کا نوٹس. 6 ماہ قبل ادھوری سڑک کو مکمل کر دیا. شہریوں کا روہی اور ضلع انتظامیہ کے لیے اظہار تشکر. وزیر مملکت شبیر علی قریشی کی کاوشیں رنگ لے آئیں. تحصیل چوک سرور شہید کو باقاعدہ فعال کر دیا گیا. اسسٹنٹ کمشنر کی آسامی تخلیق کر کے بجٹ بھی منظور. صوبائی نائب امیر جمعیت علماء اسلام عبدالمعبود شاکل احمد بلدیاتی الیکشن کے حوالے سے تیاریوں کا جائزہ لیا. 23 مارچ کو ہونے والے لانگ مارچ کی تیاریوں پر تبادلہ خیال کیا. رمضان المبارک میں اسکول کے اوقات کا تبدیل کرنے کا فیصلہ. اسکولز ٹائمنگ میں 2 گھنٹے کی کمی. بوائز اسکول کی ٹائمنگ صبح 8 تا 12:30 بجے تک ہو گئی. گرلز اسکول کی 7:30 سے 12:15 بجے تک لگیں گے. اسکول طلبہ کے امتحانات کا خاکہ ہوگا تبدیل. پنجاب امتحانی کمیشن کا بڑا فیصلہ. پرچے میں ذہنی صلاحیتوں کو پرکھنے کے لیے سوالات شامل کیے جائیں گے. نئے پیٹرن کے مطابق طلبہ کے پریکٹس امتحانات کا سلسلہ جاری. ریسکیو کی جسمانی فٹنس چیکنگ کے لیے ماہانہ فزیکل ٹیسٹ. ریسکیو کے جوانوں کی بھرپور شرکت. انچارج ریسکیو آفیسر اختر بھٹا نے خطاب میں کہا کہ جہاں گراؤنڈ آباد ہوتے ہیں وہاں ہسپتال ویران ہوتے ہیں. موسم بہار میں شجرکاری مہم کا آغاز. بہاری کچہری میں ڈسٹرکٹ سیشن جج عتیق الرحمان بھندر نے مہم کا افتتاح کیا. دیگر ججز اور وکلاء کے ہمراہ پودے لگائے. میلسی کی 18 سالہ یتیم ثنا ہڈیوں کی پراسرار بیماری میں مبتلا. ماں نے محنت مزدوری کر کے زندگی کی تمام جمع پونجی بچی پر لگا دی. دکھیاری ماں کی مخیر حضرات اور حکومت سے امداد کی اپیل. گردوں کے امراض سے بچاؤ کا عالمی دن. نشتر میڈیکل یونیورسٹی میں آگاہی واک کا اہتمام. وائس چانسلر ڈاکٹرز اور پیرامیڈکس کی شرکت.